हर चला ना चला भौजी आ घर के ओ सरवा हो DDUP पे आवतटे। चलो ना चलो भौजी घर के ओ सरवा हो, चलो ना चलो भौजी घर के ओ सरवा हो DDUP पे आवताटे, DDUP पे आवताटे। देखे लो ताटे देखे लो करंगवा हो DDUP पे आवताटे। देखे लो करंगवा हो DDUP पे आवताटे। देखे लो करंगवा हो DDUP पे आवताटे। बिल्कुल सही बात बा। दर्शक लोगन से हमार यह निवेदन बा कि टीवी खोल के बैठ जाई, काहे से कि DDUP पे आ रहल बा लोक रंग सुरों के संग। और काहे आ रहल बा, काहे से कि हमनी आ गईली और हमनी के आए का मतलब यह बा कि ई शानदार प्रोग्राम शुरू हो गइल बा। त अंदार प्रोग्राम शुरू हो गइल बा। त आज के कार्यक्रम का ई अंक लेके हाजिर बानी हम सीमा शाही और हम बानी आपके होस्ट और दोस्त संतोष राय। तो स्वीकार करी हमने का नमस्कार, सत श्री अकाल, आदाब, जय राम जी की है कि भैया भौजी जात बाड़े और चाचा चाची हो। देख सब जुटल बाटे सगरी जमाती हो। करंगवा हो पे आवत बाटे DDUP पे आवत बाटे। देख लो करंगवा हो DDUP पे आवत बाटे। देख लो करंगवा हो DDUP पे आवत बाटे। देख लो DDUP पे आवत बाटे। बिल्कुल संतोष जी, सब लोग सुन लेलन का भैया का भौजी, सब लोग सुन लेलन। सब लोग मिलकर देखी हैं लोक रंग। कहो देख